सुनावता अपना माई से सुन ले बने कि माई के ममता का होला और बेटा के दिल का होला। सुनी ध्यान से सुन ले भाई एको बेटा के कहानी, मन मोहनी के जाल पड़ के कैलस बड़ा नादानी। भैया जब वो कोठा के लड़की से वो लड़का के प्यार हो गई तो वो खास शर्त रखलस। सुनी हमसे कितना प्यार करेला साबित करके देखावा, काढ़ी करे जमाई के हमारा खातिर ले आवा। लड़का कहलस बस इतना छोटा सा बात। प्रिय जाल में फंस के तब वो घर पे कमीना आई, काहे मुँह झुराई तू हर हो खबर डाल भुखाई। आओ भाई के ममता तो देखी, वो माई थाली में खाना परोस के वो लड़का के इंतजार में दुआरी पर बैठल बाड़ी। कहली का बाबू एने ओने के घूमल होला आपन देह सहेजा, एने ओने के घूमल होला आपन देह सहेजा। बेटा हर बेटा माई के करेजा, भड़केला हरदम बेटा खाती माई के करेजा। स्नेहा साउंड, स्नेहा साउंड, स्नेहा साउंड, स्नेहा साउंड, स्नेहा तना पर भी कपूत बैठल माई के मंजरा, खाए लागल खाना माई हाथे लगली अचरा। कैसे कि माई पड़ोसी से पैसा आटा मांग के ले रही और 4 गो रोटी बनौली। घर में बिना ना रहे अचरा के हवा खा खा और ओकरा मुंह में रोटी खियावे लगली। अपने के सुन के देखी बेटा कैले सा अंदर सीना में मरल कबू अपना माई के, काढ़ी करे जाले के चलल ना आई दर्द कसाई के। ओकर से जब गिरल करे जा कहलस ममता जागल, हे बचवा कहीं पैर में तुहरा चोट त नाही लागल। देखी माई के ममता क्यों करेजा शरीर से बाहर आके भी अपना बेटा के चिंता करता। और वो करेजा से का आवाज आई, बेटा हो तोहके छोटी करी तन लागल, बेटा हो तोहके छोटी करी तन लागल। और आखिरी बार वो करेजा से का आवाज आवता, हवा जाए के बात तो हके जल्दी उठा के ले जा, हवा जाए के बात तो हके जल्दी उठा के ले जा। बेटा बेटा माई के करेजा, केला हरदम बेटा खाती माई के करेजा। स्नेहा साउंड, स्नेहा साउंड, स्नेहा